हेलो फ्रेंड नमस्कार गुड मॉर्निंग मु प्रभाकर आपण देखुचंती ओडिया शक्ति टीवी आज होची 25 जुलाई 2020 सकाळर सबुकिछि गुरुत्वपूर्ण लेटेस्ट न्यूज अपडेट देखिपारे कारण आलू किलो पहुँचला 40 टंका आउ को पनीपरिबा रेट कौन रेट अच्छी जानी नियंतु ताहा सहित 2 नंबर अपडेट रे ओडिशा रे केते पहुँचला कोरोना आक्रांत संख्या आज केते जण सुस्थ होइचंती आपनको जिल्लारू केते जण अछंती सेतिपाई वीडियो देखंतु जानि परिबे ताहा सहित 3 नंबर अपडेट रे ए वर्ष हबनी गणेश पूजा को नहीं बहुत बड़ खबर आसी ताहा सहित मुख्यमंत्री नवीन पट्टनायक बहुत बड़ घोषणा चीन को पुणी भारत देला बड़ झटका ताहा सहित आपनको अनुरोध वीडियोटी शेष जाए निश्चय देखंतु वीडियो को जमारू स्किप करंतुनी जदि आपण वीडियो को स्किप करदेबे ताहले देश विदेश ठू आरंभ करी आपणको जिल्लार सबु खबर जानि परिबे नहीं आपणको भल पाइबा देबे वीडियो को लाइक करिवे जदि चैनल को सब्सक्राइब करनेथि समस्ते तळे थिबा लाल कलर बटन टी को टच करी सब्सक्राइब करिवे पाखरे बेल बटन टी को टच करी ऑल नोटिफिकेशन ओके कर रखिए जहा द्वारा सकाळर सब खबर पाई परिबा सहित जदि आपण जणे क्रिकेट फैन ताहले धोनी को नहीं बहुत बड़ खबर आसी ताहा सहित कालिया योजना टंका फेरैबा को पड़िबो कोन रहिछि अपडेट वीडियोटी लास्ट जाए निश्चय देखंतु आजिर प्रथम खबर कोरोना संकट एथर हबनी आट होम सेलिब्रेशन सूचना अनुसार एथर पालन हबनी आट होम बंधु मिलन समारोह कोरोना महामारी तांडव रचिथिबा बेले एबे राज्यर स्थिति हाल ठू बेहाल हेबारे लागिछि कोरोना पाई चारिआडे भयर वातावरण सृष्टि होइछि तेबे राज्यर एभली दुखद समय रे आट होम सेलिब्रेशन न करबाकू निष्पत्ति नैछंती महामहिम राज्यपाल प्रोफेसर गणेश लाल ताहा सहित ए वर्ष हबनी आर्ट होम सेलिब्रेशन आजिर परवर्ती खबर राज्य रे रेकर्ड संख्यक कोरोना रु सुस्थ होइकरी घर को फेरिले 800 जन आजिर परवर्ती खबर राज्य 808 जन कोरोना आक्रांत सुस्थ होइकरी घर को फेरिचंती आपणको जिल्लारू केते जन सुस्थ होइचंती जानि नियंतु सूचना अनुसार गंजाम जिल्लारू सर्वाधिक 530 जन कोरोना आक्रांत सुस्थ होइकरी घर को फेरिचंती सेहीपरि कटक रु 35 मालकानगिरी रु 30 गजपति रु 22 खोर्धा रु 19 बालेश्वर रु 19 बरगढ़ रु 18 सेहीपरि भद्रक रु 18 बौद्ध रु 8 झारसुगुड़ा जगतसिंहपुर केन्द्रापड़ा 7 जन सुस्थ होइचंती संबलपुर रु 5 जन नवरंगपुर रु 4 जन सुंदरगढ़ रु 3 जन सुस्थ होइकरी घर को फेरिचंती अनुगुल रु मध्य सुस्थ होइकरी 2 जन घर को फेरिचंती आजिर परवर्ती खबर कोरोना बिगाड़ुची छात्र छात्री भविष्यत किए गाई चराउची तो आउ किए बिलरे हल करुची सूचना अनुसार कोरोना कटकणा छात्र छात्री भविष्यत बिगाड़ी देइछि स्मार्टफोन अभाव ग्रामांचल दुर्गम अंचल रे छात्र छात्री ऑनलाइन पाठपढ़ारू वंचित होउचंती पाठपढ़ा पई स्कूल जिबाकू वर्तमान सुधा पढ़ु नथिबारू किए गाई चराउची तो किए बिलरे हल करुची एभली स्थिति देखिबाकू मिलिछि मालकानगिरी जिल्ला रे आदिवासी अधूषित मालकानगिरी जिल्ला रे कोरोना प्रभाव जोगु छात्र छात्री भविष्यत अंधारे पड़ी कारण एई जिल्ला रे अधिक लोक गरीब श्रेणी रे अंतर्भुक्त अछंती सेथिपाई समस्त पाखरे स्मार्टफोन रो अभाव रही सेथिपाई वर्तमान छात्र छात्री भविष्यत अंधारे अच्छी स्कूल कॉलेज लॉकडाउन पाई बंद होइतिले मध्य किए एठी गाई चराउची तो किए बिलरे हल करुची राज्य सरकार पाखरे आमर एतिकी अनुरोध जहाँ द्वारा ओडिशार आपण माने केते योजना करिसंती किंतु वर्तमान छात्र छात्री भविष्यत उज्जवल करने को हेले समस्त को स्मार्टफोन देबा दरकार कि नहीं आपण चाहिले फीडबैक निश्चय दियंतु आजिर परवर्ती खबर साधारण जनता को लगुच बड़ झटका कारण आलू किलो पहुँचला 40 टंकार सूचना अनुसार गोटे पटे कोरोना महामारी को नहीं लोके आतंकित होथिबा बेले अन्य पटे खाद्य सामग्री दरदाम वृद्धि नहीं सिंधेकेला अंचल रे वर्तमान स्थिति बहुत बड़ गंभीर होइछि कारण खाउटी माने नाही नथिबार असुविधार सम्मुखीन होथिबार नजर को आसुछि किछि दिन तले पनीपरिबा दर आकाश छुआ होइथिबा बेले वर्तमान
आलू केजी 40 टंकार दोकानी माने बिक्री करथिबार जणा पडुची जाहाकु नै वर्तमान लोक मानक मध्यरे अराजकार व्यवस्था सृष्टि होईची। महामारी कोरोना जोगु लोक माने एथि टंका इनकम करिवार रास्ता सबकिछि बंद हो जाइछि। ताहा सहित राज्य सरकारंकर वर्तमान अपडेट अनुसार पनीपरिबा रेट अधिकरु अधिक बढ़िबार लागिछि। किछि दिन पूर्व ताहा सहित आलू किलो 30 टंका थिबा बेले एबे आलू किलो 40 टंकार पहुँची। से कमेंट करंतु आपनक जिला सहर रे आलू किलो वर्तमान कौन रेट अछि। आजिर परवर्ती खबर कोरोना काया एथर कम अनुदान देव केंद्र सरकार। सूचना अनुसार कमिब केंद्रर अनुदान। सारा देश समेत राज्य में कोरोना आतंकर आतंकित रही। एभली परिस्थिति रे कोरोना मुकाबिला पाई राज्य सरकार पाखरे कड़ा पदक्षेप नौचंती। कोरोना संक्रमण को रोकिबा पाई राज्य सरकार विभिन्न क्षेत्र में अनेक पदक्षेप ग्रहण करिसंती। एमिति कि राजस्व आदाय मध्य राज्य सरकार कोहल करचंती। एभली परिस्थिति रे गोटे पटे राज्य सरकार राजस्व आदाय कोहलमान भाव पोषण करथिबा बेले सेपटे केंद्र सरकार मध्य एथर कम अनुदान देबे बोली सूचना मिली। ताहा सहित चलित वर्ष राज्य को आसुथिबा केंद्रीय अनुदान ह्रास पाइब। राज्यर निजस्व टिकस आदाय मध्य ह्रास पाइछि। एणिकी एप्रिल मास पर्यंत 80% टिकस कमिथिबा बेले सेपटे 20% टिकस आदाय कमिछि। ताहा सहित राज्य सरकार पाखरे अर्थ अभाव जोगु वर्तमान ऋण आनिबाकू राज्य सरकार नुआ प्रयास आरंभ करिसंती। आजिर परवर्ती खबर 31 तारिख जाए विधानसभा बंद। सूचना अनुसार काली ओडिशा विधानसभार 5 जन कर्मचारी कोरोना पॉजिटिव चिन्हट होइचंती। एहा परे विधानसभा को बंद घोषणा करछंती बाचस्पति सूर्यनारायण पात्र। आसंता 31 तारिख जाए विधानसभा बंद रहिबो बोली घोषणा करा जायछि। तेबे आसंता मास पहिलारु 3 दिन सरकारी छुट्टी थिबारु विधानसभा 4 तारिख रे खोलिबो। एही बंद समय संपूर्ण विधानसभा परिसर को सानिटाइजर करा जिवो। पॉजिटिव 5 जन कर्मचारी एबे होम आइसोलेशन रे अछंती। एथिसह पॉजिटिव कर्मचारी स्पॉन्सर रे आसीथिबा कर्मचारी स्वाब टेस्ट करा जिवो बोली बाचस्पति पक्षरु अपडेट दिया जायछि। परवर्ती खबर मरण जनता पालिटिची 353 नंबर जातीय राजपथ। सूचना अनुसार नुआपड़ा जिला खड़ियाल सहर राज रास्तार हाईस्कल सम्मुखें जातीय राजपथ को मरामत कर राजपथ मरण जनता पालिटिची। फल यातायात अनेक सुविधा बा असुविधा देखा जाउथिबा बेले अनेक छोट बड़ दुर्घटना घटी चली। गत 5 ରୁ 6 वर्ष पूर्व 353 नंबर जातीय राजपथर उन्नतीकरण आरंभ कर जातीय राजपथ आज भी शेष हो पार नथिबारु वर्तमान सुधा लोक माने एहार असुविधार सम्मुखीन हो पारुचंती। आपण चित्र रे देखा जाउथिबो रास्ता रे किभली भाबे शोचनीय रास्ता देखा जाउची। एथिपाई ओडिशार एही जागारे अधिकरु अधिक दुर्घटना घटी चली। राज्य सरकार केंद्र सरकार कोटी कोटी टंका व्यय बराद करी रास्ता निर्माण करने को योजना करथिले मध्य लोकंको पाखरे एही योजना आज भी फेल मारिची। आजिर परवर्ती खबर फेरैबाकू पड़िबो कालिया योजना टंका। पाटना ब्लॉक रो कालिया टंका फेराइबे 444 जन हिताधिकारी। सूचना अनुसार निर्वाचन पूर्व कालिया योजना रे मिलथिबा सहायता राशि फेरैबाकू पड़िबो। अयोग्य हिताधिकारी को चिन्हट करी शीघ्र टंका आदाय करबाकू राज्य सरकार घोषणा करछंती। ताहा सहित कालिया टंका आय बा निर्देश पाइबा परे कृषि विभाग कर्मचारी तत्पर हो पड़थिबार जना पड़ी। कारण कालिया योजना टंका अयोग्य हिताधिकारी को मुंडरे एबे पड़ी चड़क। महामारी कोरोना जोगु राज्य सरकार बड़ पदक्षेप नेबाको जाउछंती। जहा फल अयोग्य हिताधिकारी मध्यरु केन्दुझर जिला पाटना ब्लॉकर 444 जन हिताधिकारी चिन्हट होइछंती। वर्तमान कोविड-19 महामारी जोगु देशर तथा राज्यर आर्थिक स्थिति शोचनीय होइथिबारु वर्तमान राज्य सरकार एही निष्पत्ति नेइथिबार जना पड़ी। 444 जन हिताधिकारी को टंका फेरैबाकू बाध्य कराजिबो। ताहा सहित राज्य में 51 लाख चाषी को कालिया योजना टंका मिलथिबा बेले सेथि मध्यरु 50,000 चाषी अयोग्य हिताधिकारी को कालिया योजना टंका फेराइबे। ताहा सहित आपण कमेंट बॉक्स रे निश्चय कमेंट करिवे जो माने अयोग्य हिताधिकारी सेमानकु वर्तमान महामारी समय रे कालिया टंका फेरैबा दरकार कि ना राज्य सरकार निजर
निर्वाचन जितिबा परे एभली एक पदक्षेप नहीं ताहा सहित योग्य हिताधिकारी को टंका मिलवा दरकार कि नाही। आजिर परवर्ती खबर देशवासी आसिला सबुठ बड़ खुशी खबर। कोरोना महामारी चिकित्सा लगी देश में औषध प्रस्तुत मूल्य मात्र 59 टंका। सूचना अनुसार भारत में कोरोना भाइरस महामारी चिकित्सा रे ए पर्यंत थिबा असुविधा बे दूर होई पारिबो एथिलागी औषध प्रस्तुति सरीथिबा बेले एहार विक्रय पई वर्तमान सुधा ड्रग्स कंट्रोल जनरल ऑफ इंडिया पक्षरु अनुमति मिल जाइछि। एही औषध मूल्य मात्र 59 टंका रहिथिबा बेले एहाकू अति शीघ्र मार्केट रे छड़ा दिया जीवो, जहा द्वारा कोरोना टीका तो बाहरिबो कि नाही ताहा नै WHO वर्ल्ड हेल्थ ऑर्गेनाइजेशन पक्षरु ए वर्ष किछि स्पष्ट करा जायनि। ताहा सहित कोरोना रोगी को सुस्थ करने को एबे औषध बाहर करिछि भारत मात्र 59 टंका रे मिलिबो। आजिर परवर्ती खबर प्लाज्मा दान को उत्साहित करिबे मंत्री। 13 जिला निमंते 8 मंत्री को दायित्व देले ओडिशार मुख्यमंत्री नवीन पट्टनायक। सूचना अनुसार राज्य रे दिनकू दिन बढ़ी चली कोरोना आक्रांत संख्या। अपर पक्षरे ओडिशार अन्य राज्य तुलन में आरोग्य हार अधिक रही। कोरोना आरोग्य को प्लाज्मा दान द्वारा जड़े गुरुतर कोरोना आक्रांत रोगी सुस्थ हो पारुचंती। सेथिपाई मुख्यमंत्री नवीन पट्टनायक पदक्षेप नहीं। मुख्यमंत्री नवीन पट्टनायक मंत्री मानकु प्लाज्मा दान को उत्साहित करने मंत्री मानकु दायित्व दि जाइछि। को मंत्री को कौ जिला दायित्व दि जाइछि जानि नियंतु। मंत्री माने सेमानको दायित्व को दि जाइथिबा बेले जिला गस्त करी आरोग्य लाभ करथिबा कोविड रोगी मानक सहित जोगाजोग रखी सेमानको प्लाज्मा दान पई उत्साहित करिवे। एथिपई आवश्यक व्यवस्था मध्य करबाको मुख्यमंत्री नवीन पट्टनायक अपडेट देइचंती। ताहा सहित निर्देशनामा अनुसार निरंजन पुजारी को पुरी जिलार दायित्व दिया जाइथिबा बेले मंत्री विक्रम केशरी आरुख को कंधमाल गंजाम जिला दायित्व दिया जाइछि। सेहीपरि मंत्री प्रफुल्ल कुमार मल्लिक को बरगढ़, रणेन्द्र प्रताप स्वाई को भद्रक, केन्द्रापड़ा पद्मनाभ बेहेरा को झारसुगुड़ा, बौद्ध प्रताप जेना को मयूरभंज, कटक अरुण कुमार साहू को नयागढ़, खोर्धा जिला वर्तमान सुधा दिया जाइछि। जहाद्वारा मंत्री माने एही जिला गस्त करिवे। समस्त को कोरोना रोगी को जो माने सुस्थ होइकरी घर को जाइचंती सेमानकु प्लाज्मा दान करने को कहुव। फल ओडिशार मृत्यु संख्या कमी पारिबो। आजिर परवर्ती खबर कोरोना सहायता महिला को सिलाई मेसिन बांटिले पूर्वतन सांसद। सूचना अनुसार बलांगीर पूर्वतन लोकसभा सांसद कलिकेश नारायण सिंहदेव काली बलांगीर सहरर आखपाख अंचलर 60 जन महिला को स्वावलंबी करने उद्देश्य सिलाई मशीन प्रदान करिसेंती। वर्तमान कोरोना महामारी समय सबु महिला माने कामर अभाव असुविधार परिलिखित होती। एभली परिस्थिति मुकुलिबाकू हेले महिला माने स्वावलंबी हेबा आवश्यकता रही। तेणु कलिकेश एही सिलाई मशीन प्रदान करथिबार कहिसेंती। कारण 60 जन महिला को स्वावलंबी करने पूर्वतन सांसद महिला मानकू सिलाई मशीन देइचंती। ताहा सहित आपण कमेंट बॉक्स रे निश्चय कमेंट करंतु। ओडिशार जेते भी एमएलए ठू आरंभ करी एमपी और मंत्री मान अच्छे से सीधा सड़क महिला और समस्तंकर उन्नति करने किछि महिला को सिलाई मशीन बांटिबा दरकार कि नाही। जीरो परवर्ती खबर हरिदासपुर पारादीप रेलपथर प्रथम बिजुली चालित ट्रेन ट्रायल रन आरंभ। सूचना अनुसार हरिदासपुर पारादीप रेलपथर प्रथम बिजुली चालित ट्रेन ट्रायल रन आरंभ होइछि। पूर्वरु डीजेल इंजिन ट्रायल रन होइथिला। काली बिजुली चालित ट्रेन ट्रायल रन करिछि। एही ट्रायल रन बेले कौनसी त्रुटि विद्युत न हुए तेबे खूब शीघ्र नियमित भावे ट्रेन चलाचल हो पारिबो बोली अपडेट आछि। ताहा सहित हरिदासपुर पारादीप ट्रायल को रन को देखि खुशी व्यक्त करिसेंती बीजेपी राष्ट्रीय उपाध्यक्ष बैजयंत पंडा ट्वीट करी कहिसेंती। कारण केन्द्रापड़ावासी बहुत बड़ खुशी खबर आसी। आजिर परवर्ती खबर बौद्धरे समस्त सरकारी ऑफिस अनिर्दिष्ट काल पई रहिला शटडाउन। सूचना अनुसार बढ़ुची कोरोना आक्रांत से बौद्ध जिलार समस्त सरकारी ऑफिस अनिर्दिष्ट काल जाए शटडाउन रहिबो। जिलार अधिकांश सरकारी कर्मचारी कोरोना आक्रांत होइथिबारु एभली पदक्षेप नैचंती बौद्ध जिलापाल। कारण मेडिकल पुलिस को छाड़ी
अन्य समस्त ऑफिस सटडाउन रहिबो। तेबे एही सटडाउन समय कर्मचारी माने घर छाड़ी बाहर को न जिबाको निर्देश जारी करा जायछि। आवश्यक पड़िले कर्मचारी मानकु डका जिवो। ताहा सहित सेमानकु मेडिकल और निजर मोबाइल को मध्य सेव रखिबाकू चालू रखिबा पई जिल्लापाल पक्षरु अनिर्दिष्ट काल पई बौद्ध जिल्लार समस्त सरकारी ऑफिस को बंद रखा जायछि। आजिर परवर्ती खबर कोरोना कटकणा पाई बंद हेब कि विघ्नराजंक पूजा अनिश्चित मध्य मूर्ति कारीगर मूर्ति तैयारी पाई आसुनी किछि बराद। सूचना अनुसार ओडिशार विभिन्न स्थान में आरंभ होबाकू जाउछि आर मासरू पार्वण ऋतु। कारण विश्वकर्मा माँ दुर्गा माँ लक्ष्मी माँ कालींकर पूजा हेब। गणेश पूजा आउ मासे रहिथिबा बेले वर्तमान सुधा मूर्ति निर्माण पाई बराद मिल नथिबारु कारीगर माने चिंतारे पड़ी जाइचंती। पूर्वरु कटक जिल्ला रे ए वर्ष वर्तमान गणेश पूजा हबनी बोली संघ पक्षरु निष्पत्ति निया जाइछि। ताहा सहित कोरोना जोगु मूर्ति तैयारी करिबे कि नाही ताकु नै द्वंद्वरे पड़िचंती वर्तमान सुधा मूर्ति कारीगर माने। आगको कोरोना कटकणा बढ़िथिबारु वर्तमान अधिक लोक गोटे जगार एकत्रित होबाकू केंद्र सरकार राज्य सरकार मना करचंती। ताहा सहित जदि कोरोना कमिबार ना न नहुची ताहले आगको गणेश पूजा बंद हबो बोली अपडेट आसीछि। आजिर परवर्ती खबर संबलपुर जिलार 4टी स्थान में 144 धारा जारी करागला। सेहीपरि जयपुर 4 दिन पर सटडाउन करा जायछि। सूचना अनुसार कोरापुट जिलार जयपुर सहर को आसंता 4 दिन पर सटडाउन घोषणा करा जायछि। सटडाउन को नहीं जिलापाल मधुसूदन मिश्र एक विज्ञप्ति जरिया प्रकाश करचंती। जयपुर पौरपालिका अंचल काली सकाळ 6टारू आगामी 28 तारिख संध्या 6टा पर्यंत सटडाउन घोषणा करा जायछि 4 दिन पर। सेहीपरि संबलपुर जिले में कोरोना आक्रांत संख्या वृद्धि पाउछि। सेथिपई संबलपुर सहरर 4टी स्थान में 144 धारा जारी करा जायछि। सेही 4टी स्थान ना जानि नियंतु। सेही 4टी स्थान मध्यरु केउटपड़ा कुष्टपदार रे मध्य 144 धारा जारी कराई। बड़ बजार मुंडापड़ा साखीपड़ार मुंडापड़ा बड़ बजार रे मध्य 144 धारा जारी कराई संबलपुर रे। आजिर परवर्ती खबर धोनी को क्रिकेट फैन पाई आसीपारे बड़ दुख खबर। कारण आईपीएल रे विफल हेले धोनी को लगी बंद हो क्रिकेट रे प्रत्यावर्तनर जातीय गणमाध्यम को साक्षात करी जोन्स कहते वर्तमान लगुच चयनकर्ता माने ऋषभ पंत लोकेश राहुल को अधिक ध्यान दौरान। जदि धोनी आईपीएल रे प्रभाव प्रदर्शन करती तेबे दल को फेरी पारती। किंतु जदि आईपीएल से धोनी भल प्रदर्शन न करि पारती तेबे जातीय दल को फेरिबा लगी ताको निश्चित रूपे तांको द्वारा बंद हो जिवो। अपडेट अनुसार धोनी जदि आईपीएल रे भल क्रिकेट प्रदर्शन न देखाती ताहले इंटरनेशनल मैच धोनी खेलिबार बहुत बड़ असुविधार सम्मुखीन होई पारंती। जदि आपन को न्यूज़ टी भल लागिछि आपन को मतामत निश्चय देबे। वीडियो को लाइक करिवे। समस्त ओडिशावासी को शेयर करंतु।